जय भोजपुरी सब भोजपुरी श्रोतागण जे भी ये वीडियो के माध्यम से हमके देख रहल बा सबको के प्रणाम कर रहल बानी। आशा करता नहीं आप लोग बहुत बढ़िया हुकम जा। हम गायक जी तिवारी जी आप लोग के अपन ऑफिशियल यूट्यूब चैनल चाहे आप लोग हमके फेसबुक या इंस्टाग्राम जहाँ भी देखते हैं जा सबको से एगो बात कहे आइल बानी, एगो शेयर करे वाला बानी बात आप लोग से। और हमेशा ही जब भी हमारे कोनो नया प्रोजेक्ट नया गाना ही आप लोग के बीच में यूट्यूब फेसबुक के द्वारा एगो वीडियो बना के आपके जानकारी दियल करम। हमार जौन गाना अभी फिलहाल में साल के पहल का छठ गीत सुनी है जा, हम महंगी बढ़ल बा कैसे के नाइनु अगला साले करी छठ के पूजाइनु हो। तही तो जौन गाना सुनिया मजबूरी बाटे, लॉकडाउन आप देखते बानी कोरोना के कारण बहुत मजबूरी भी बाटे लोग के पास। लेकिन अगला हमारे जौन गाना आ रहा बा ऑडियो वीडियो के साथ, विवेक सिंह जी डायरेक्शन कर रहा बड़े, गीत लिखले बड़े प्रदुमन प्यारे और म्यूजिक दिले बड़े शिव मनमोही जी। और ये गाना जौन बाटे ये गाना के नाम बा छठ के परब सैया जी करब, मतलब छठ के परब सैया जी करब। हम ही खुद ही गईले बानी, औरत वाला भाव बा, बहुत मस्त सॉन्ग बाटे। काफी पहले ही ऑडियो हम गईले नहीं, वीडियो के साथ आप लोग के बीच में आई, ठीक बा। ऑडियो वीडियो दोनों आई आप लोग के बीच में, लेकिन एक वीडियो भी आई आप लोग के। तो प्यार आशीर्वाद देम जा हर गाना के तरह। और एक बाद लोकगीत भी आप लोग के बीच में आई। लेकिन आप लोग को बता दी कि हमारे नया साल के भी गाना रिकॉर्ड हो चुकल बा और आप लोग के बीच में लोकगीत जौन हमारा आई ई कभी कोनो फिक्स नहीं है, काहे कभी कई गो प्रोजेक्ट बाटे। अब कौन पहले आई हमें कुछ समय बाद ही बताइम। लेकिन अभी जौन बाटे छठ गीत के ई दूसर का गाना आप लोग के बीच में आई। एक बाद छठ के बाद नया साल वाला गाना भी आज पोस्टर शायद आप लोग को पहले देखे के मिले, ठीक बा। तो ऐसे ही प्यार आशीर्वाद अपना भाई बा बनेले रही जा। मिलत नहीं अगला 10 नया वीडियो में, तब तक सपोर्ट करी जा, ज़्यादा से ज़्यादा शेयर करी जा, लाइक करी जा। धन्यवाद। जय भोजपुरी।